अकाजी कहाँ गइल रहनी हो? रात दिन कहाँ कहाँ रहतानी बोली? हम कहाँ रहतानी हो, खाली हमार दिमाग खराब कोले रहत रो रात दिन। आजी हाई लागल बा गाल पे। का लागल बा? होठलाली। अरे तोहरे नु होठलाली लागल हो, दूसर के को होठलाली लागी हो? अच्छा हमार तो आज 10 दिन से ओराइल बा, रउआ के कुछ पता बा? हाँ पता बा, काले नु 1 दर्जन होठलाली लेके आइ रहनी कहत रू खत्म हो गइल। खाली ओठला लगाव के हाई जानत रू? 10 दिन से ओराइल बा, तोहरा कुछ पता बा? हमरा पता नहीं के, हम तार मरद हई, कोनो दुश्मन थोड़ नहीं के पता ना रही, सब चीज के नॉलेज बा हमरा लगे। हमरा सब बुझाता। का बुझाता? तारा कुछ नहीं के बुझाता, खाली मन में शंका धइले बड़ू, और कुछ नहीं कइले। अच्छा ई पान लागता दागी, ई होठलाली के दागी हो। हाँ तो तारा मन में जब शंका रही तो होठलाली नु लागी, दूसर का लागी? पान और होठलाली में दाग ना के पता चलत कि होठलाली के या कि पान के? हाँ तो तारा दिमाग सठिया गइल बा, त कहाँ से पता चली? बजरिया कोलिया खइले रही पान गलिया में, गइल रही बजरिया कोलिया खइले रही पान गलिया में, खइले रही पान गलिया में। लागल बाटे ओही के ललिया गलिया में, लागल बाटे ओही के ललिया गलिया में। हम बड़हरिया बाजार हो, बड़हरिया बाजार हो, बड़हरिया बाजार हो। मिल गौन राइटर सलेंदर सागर हो, सलेंदर सागर हो, सलेंदर सागर हो। गइल रही करे हम बड़हरिया बाजार हो, मिल गौन राइटर सलेंदर सागर हो। सिंगर अमित जी के आई गौवे टोलिया गलिया में, बुझतानी सिंगर अमित जी के आई गौवे
गौरे टोलिया गोलिया में, आई गौरे टोलिया गोलिया में। अल्लाह गोल बहावे पनवा के ही लोलिया गोलिया में, अल्लाह गोल बहावे पनवा के ही लोलिया गोलिया में। रतिया दिनवा घूमता रो चाटी चौराहा गलिया में। रतिया दिनवा घूमता रो चाटी चौराहा गलिया में, चाटी चौराहा गलिया में। केह कर हई लागल बा उठलिया गलिया में, केह कर हई लागल बा उठलिया गलिया में। कोइल रही बजरिया कोलिया, खोहिले रही पान गलिया में, खोहिले रही पान गलिया में। अल्लाह गोल बाटे ओही के लोलिया गलिया में, अल्लाह गोल बाटे ओही के लोलिया गलिया।